लिए आज ही घर लाएं माइलो वॉशिंग पाउडर। माइलो बढ़ाए आपकी शान, कपड़ों में लाए नई जान। माइलो वॉशिंग पाउडर। कपड़ों के साथ आप अपना फ्लोर भी चमकाएं। Milo fresh floor cleaner. आज हमन बात करबो छत्तीसगढ़ी सिनेमा के इतिहास के बारे में। जैसे कि आप मन जानत हो, छत्तीसगढ़ की फिल्मी दुनिया ला छॉलीवुड के नाम ले जाने जाथे। छॉलीवुड के स्थापना सन 1965 म पहली छत्तीसगढ़ी फिल्म कहि देबे संदेश के साथ होए रिहिस हवे। सन 1965 म मनु नायक द्वारा निर्देशित और निर्मित पहली छत्तीसगढ़ी फिल्म कहि देबे संदेश रिलीज होए रिहिस हवे। ये एक अंतर्राज्यीय प्रेम कहानी रिहिस। कहे जाथे कि पूर्व भारतीय प्रधानमंत्री इंदिरा गांधी घलो ये फिल्म ला देखे रिहिस हवे। डॉक्टर हनुमंत नायडू ह ये फिल्म के गीत लिखे रिहिस और ये फिल्म के दू गाना ला मोहम्मद रफी गाए रिहिस हवे। देखो ये फिल्म के झलक। धर्म हमला परमात्मा तक पहुँचाए के रद्दा बताथे। अगर ये हमला बहकाथे, लड़वाथे, तो वो धर्म धर्म नो है, वो हर पाप है। ओकर आजकल रुआब बढ़े चढ़े है, मोला मेट दे के कोशिश में लगे है, धमकी देथे। सतनामी मन कोनो ले कम हन का जी? एक दिन अइसन पाठ पढ़ाबो कि कहि देवो संदेश। फिल्म कहि देबे संदेश के बाद 1971 में निरंजन तिवारी द्वारा निर्देशित और विजय कुमार द्वारा निर्मित अगला फिल्म घर द्वार आइस हवे। हालांकि दोनों फिल्म ह बॉक्स ऑफिस में कुछ अच्छा प्रदर्शन नहीं करिस और निर्माता मन ला निराश घलो करिस, जेकर बाद लगभग 30 बछर ले छत्तीसगढ़ी में कोनो फिल्म नहीं बनी। फिल्म कहि देबे संदेश की दिलचस्प तथ्य ए रिहिस कि फिल्म ह अंतर्राज्यीय प्रेम कहानी रिहिस, जेन रूढ़िवादी विचारधारा ला कुछ खास पसंद नहीं आइस। ओमन सिनेमा घर ला जलाना चाहत रिहिस और ये फिल्म में प्रतिबंध लगाना चाहत रिहिस। लेकिन ओ समय दू झन प्रगतिशील कांग्रेस नेता मन ले ए फिल्म ला संरक्षण मिलिस। मिनी माता अउ भूषण केयूर ह ए फिल्म के पक्ष म बात करिस, जेकर बाद पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी घलो ए फिल्म ला देखिस हेबे। जेन समय पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी ह ए फिल्म ला देखे रिहिस, ओ समय ओह तत्कालिक सूचना अउ प्रसारण मंत्री रिहिस। उहू ह ए फिल्म के कुछ हिस्सा ला देखिस अउ किहिस कि ए फिल्म ह राष्ट्रीय एकीकरण ला बढ़ावा देथे। आप मन ला बता दन कि ए फिल्म के विरोध प्रदर्शन के बाद ए फिल्म के निर्माता, निर्देशक अउ लेखक मनु नायक के मृत्यु होगे, जेकर बाद करीब 30 बछर ले छत्तीसगढ़ी म कोई फिल्म नइ बनिस। सन 2000 में सतीश जैन द्वारा निर्मित और निर्देशित मोर छइयां भुइयां के साथ छत्तीसगढ़ी फिल्म के पुनर्जन्म होइस। 27 अक्टूबर सन 2000 को ये फिल्म रिलीज होइस, जेकर 3 दिन बाद पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ह छत्तीसगढ़ राज्य के निर्माण के घोषणा करिस। अइसे कहे जाथे कि ये एक मेगा ब्लॉकबस्टर फिल्म रिहिस हेबे, काबर कि ये फिल्म के निर्माण म केवल 20-30 लाख रुपया लगे रिहिस, लेकिन ये फिल्म के कमाई 2 करोड़ ले भी ज्यादा होए रिहिस। एखर बाद 2005 म लता मंगेशकर ह भकला नामक एक छत्तीसगढ़ी फिल्म म गाना गाइस। ए प्रगति ह छत्तीसगढ़ सिनेमा म निर्माता मन के रुचि ल पुनर्जीवित करिस, जेकर बाद छत्तीसगढ़ी सिनेमा ल एक से एक ब्लॉकबस्टर नया फिल्म मिलिस। इस तरह की तमाम छोटी बड़ी खबरों के लिए हमारे चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करें।